हकीकत में जो चीज होत हे, ओला दिखावत नहीं है। आज आप हॉस्पिटल में जाके देखो, का समस्या है, कैसे तरह से लोगन मन के जो जान जात है ये कोरोना महामारी ले, ओकर पीछे कैमरा काबर नहीं दौड़त है, ओला काबर दिखावत नहीं है? ये बहुत घनघोर अन्याय होत है हमर छत्तीसगढ़ में। और छत्तीसगढ़ के जो सरकार है, हमर मुख्यमंत्री ला चेतावनी देत हों कि अगर अइसने बूता करत रही तो ये जो सरकार है, ओला हटा दे जाही। हमर छत्तीसगढ़ में हमन ह छत्तीसगढ़िया सरकार है कहिके एला वोट दे हन अउ एला जिताए हन। अउ आज ये परदेसियावादी आदमी मन के, परदेसियावादी नेता मन के बात में आके हमर छत्तीसगढ़ ला लूटे के प्रयास करत हे। एकर खामियाजा कांग्रेस सरकार ला भुगते ल पड़ही। 15 साल ले परदेसिया सरकार, भाजपा सरकार काम करिस अउ ओला 15 सीट में निपटाए के काम करिस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अउ यहू सरकार अगर हमर संग नहीं दिही, छत्तीसगढ़िया मन के अगर मान लो संग नहीं दिही, यहू सरकार ला निकाल के बाहिर करबो और एक छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाबो। जोहार छत्तीसगढ़।